धड़ धड़ींदई धूड़ में वो तख्ते ते धोई लाई दई लिंगन तां लिबास वारी लोई साण न हलंदी कबर में को करीब मिट कोई लटे लोड़ लतुन सांप मोटंदई मिड़ोई उते रावल भी घुरंदुई रोकड़ो जेका ॾिनी हूंदई हिते डोई कमी दुई उहोई बाक़ी पोयूं सभु पराओ थी। बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। जियरे हिन साते सवे कन सलाम मोए हिन मय्यत ते तकड़ कन तमाम खणु खणु वाई वात पे मंजिल कन मुकाम। मुंजा भाइरो अजीजो दोस्तो ऐं बुजुर्गो अॼु अवाईअ सां इन रहमत ऐं बरकत हिदायत ऐं नूरानियत वारे क़ुरान मजीद जी महफ़िल में पंहिंजे करीम रब रहीम रब खे राज़ी करण जी नियत सां गॾु थिया आहियूं। दुआ आहे त अल्लाह पाक अवाईअ असांजी हाज़िरीअ खे मंज़ूर करणु फरमाए। मुंहिंजा दोस्त जेको ॼायो आहे उहो मरंदो ज़रूर, हिक न हिक ॾींहुं ज़रूर मौत जो चंबो लॻंदो। खुदा जो कसम फानी दुनिया जो जहान अथव मिंट जे लोॾे जो जहान आहे। वक़फ़े वारी हयाती मिली आहे, अचो त पंहिंजे करीम रब खे राज़ी कयूं। रोज़ानो बर्फ़ वांगे हयाती ज़िंदगी गुज़रे थी, मौत जे वेझो था थियूं। अचो पंहिंजे करीम रब खे अञा वक़्तु आहे रब ॾे मोटी अचण जो, तौबा करे पंहिंजे पालणहार खे राज़ी करे हलूं त जो दुनिया बि सुहिणी थी वञे, कबर भी सोनी आखिरत भी सोनी। मुझा दोस्तों हिन जिंदगी सां हिन दुनिया सां प्यार न कयो, मोहब्बत न कयो। इए समझो अवाई असांजी जिंदगी रोजानो खुटे थी। दुनिया सां मोहब्बत न हुजे, माल सां मोहब्बत न हुजे। ऐं दुनिया मुझा दोस्तों ज़ाहिरी तरह सोनी आ, पर दुनिया साईं फरमायो ढूंढा। दुनिया लाइ न मरो, अल्लाह जे दीन लाइ मरो। रब के राज़ी करण जे लाइ अवाई असांखे दुनिया में मोकिलियो वियो आहे। इन लाइ क़ुरान थो चए कुल्लु मन अलैहा फ़ान व यबका वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। ए मुंजा मोहम्मद अरबी तू नबूवत वारी ज़ुबान सां ऐलान करे न को न्याड़ो अहिड़ो थींदो, न ज़मीन रहंदी न आसमान रहंदो, न सिज रहंदो न चंड रहंदो, न वडेरो रहंदो न सरदार रहंदो, न रात हूंदी न ॾींहुं हूंदो। वयबका वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम। रहंदी त चओ रब जी ज़ात रहंदी। केरु रहंदो? चओ अल्लाह रहंदो। जमीन न हुई अल्लाह हुयो, आसमान न हुयो अल्लाह हुयो, सिज न हो चंद्र न हो, नबी न हा, रसूल न हा, पैगंबर न हा, का चीज दुनिया में न हुई। चो अल्लाह हुयो। आने का चीज न रहंदी दुनिया में तभी चो त अल्लाह हुंदो। मुंजा दोस्तों आखिरत जी तैयारी कर, मौत के याद कर, कब्र के याद कर। टिन शयुनि लाइ थो इंसान मरे। अवल इंसान मरंदो आहे त मुंहिंजो नालो ऊचो हुजे, नाले लाइ मरंदो आहे, ॿियो लिबास लाइ मरंदो आहे, इंसान बंगले लाइ मरंदो आहे, पर नाले ते मरण अजायो आहे। जॾहिं मौत आयो हो जेके सरदार ऐं वॾेरा रईस सॾिबा, मौत आयो त मरहुमनि जी कतार में वञी बीहंदे। सुभान अल्लाह जो हाल कोन अथव।
मौत आयो त मरूं मंजी कतार में वनी बिहंदे तो इंसान लिबास लाए मरंदो आहे केटीए काटन हुजे बोस्कीए बखमल जा कपड़ा हुजने पर लिबास ते भी मरणो जायो आहे जदी मौत आयो कि जिनसा चीरे कमीस लाईंदई वरी इंसान कब्र में आयो कुछ वक्त खां पो कफन भी फाटी गरियो लिबास ते मरणो जायो जो इंसान मरंदो आहे त मुंहिंजो घर भलो हुजे बंगलो हुजे महलात हुजे पर इन बंगलनि ऐं महलातुनि ते बि मरणो जायो आहे जॾहिं मौत आयो जेके वॾनि वॾनि बंगलनि में रहंदा वॾनि वॾनि महलातुनि में रहंदा मौत आयो त कब्र वारी कारी कोठड़ीअ में वञी आरामी थिया कब्र वारी कारी कोठड़ीअ में खुदा जो कसम ॾाढी ॾुखी घड़ी आहे इंसान जॾहिं हितां वञे थो ख़बर पो थी पवे हथ थो वणे त छा करे आयो सॼी दुनिया जी ज़िंदगीअ में नुक़सान करे आयो आहे मलाइक आया पुछा कंदा मर रब्बुक इनखे का ख़बर कान्हे का मन नबीयुक हिनखे का ख़बर कोन्हे त मुंहिंजो नबी केरु आहे मन दीनुक मुंहिंजो दीन कहिड़ो आहे सवाल करण वारा आया हिन जवाब ॾिनो जॾहिं अल्लाह जे हुज़ूर में पहुता मुंहिंजा अल्लाह वया से पुछा कईसे पर ही त तोखे भी न पियो सुञाणे मुंहिंजा रब तुझे नबीअ खां मुंहुं मोड़े आयो आहे तुझे दीन खां मुंहुं मोड़े आयो आहे क़ुरान खां मुंहुं मोड़े आयो कहिड़ी ज़िंदगी आहे अचो पंहिंजे रब ॾे मौत मथे ते सवार आहे ईअं सम्झो मौत जो चंबो अवां असांखे कहिड़े वक़्त बि लॻी थो सघे मोटी अचूं पंहिंजे रब ॾे अहिड़ी हस्ती बि न रही जंहिं नबीअ जे लाइ रब जहान जोड़ियो आहे पर अड़े सोने नबी के भी मदीने मुनवरा रोज़े अतर में आरामी कहीं सुभान अल्लाह त चौ ॾाढा साईं जन बीमार अम्मा आयशा जे चोट ते होॾे दरवाज़ो वंगो थी अम्मा आयशा थी जे मदीने वारन के खबर आहे मुंहिंजो साईं बीमार छो था दरवाज़ो खड़काइनि मुझे दिलबर नबी धुजे ओ मुझी हमरा दरते जिब्राइल बीठो थी दरते नूरी मलाइकन जो सरदार जिब्राइल जिब्राइल आयो अल्लाह जा रसूल सोना नबी अकेलो न आयो इज़राइल भी साण जेको दरते बीठो जेको अंदर अचण जी इजाजत दो वठे जी जो इज़राइल आयो इजाजत वठी अंदर आयो पर तोखा मूंखा इजाजत न वठंदी मनन में होंदे भी मौत ईंदी झोपड़न में होंदे भी मौत ईंदी जहाजन में होंदे भी मौत ईंदी सरदारन सा होंदे भी मौत ईंदी फी बुरूज मुशय्यद लोहन कोटन में होंदे भी मौत ईंदी मौत ईंदो जा न ईंदो जो मौत बरहका इन लाइ तो कुरान जे कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत सुम्मा इलैना तुरजऊन केॾो कुरान मिठो आहे कुरान पढ़ूं त उन मरी वेलनि जे मथां बि रब राज़ी थिए जेके ख़ुदा जो कसम आहे जेके मुकामन में वेचारा सिकन सलामन लय उन्हनि जे मथां बि क़ुरान जे करे ख़ुदा जी रहमत जा मींहं था वसन जेके हर शइ दुनिया में छॾे आया अल्लाह जे सहारे उते आहिनि पर ही क़ुरान साईं ग़ुलाम मुस्तफ़ा साहब जन एॾी महिनत करे क़ुरान जो प्रोग्राम आहे अॼु हिन इलाइक़नि जे मथां बि ख़ुदा जे कर्म जा ककर वसंदा त बरकत जा बादल वसंदा सभु त चओ सुभान अल्लाह दुआ कयो त क़ुरान पढ़ंदे मरो जिक्र कंदे मौत थे अल्लाह जी दीन जी खिदमत कंदे मौत थे मोमिन थी मरो इन लाइ कुरान चवंदो या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह हक़्क़ तुक़ातिही वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह
हाणे इंजण मुंहिंजी सफ़ा गरम थी विया वॾे आवाज़ सां चओ सुभान अल्लाह क़ुरान पढ़ूं त हिन इलाक़नि ते रब राज़ी थिए फरमाए थो अर्रहमान अल्लमल क़ुरआन ख़लक़ल इंसान अल्लमहुल बयान बाजारे जी बाज जे पैदा कयो इंसान वरी सेखारी क़ुरान अञा वॾे आवाज़ सां उहो थी क़ुरान जेको जीअरनि जो बि सिंगार त मरी वेलनि जो बि क़ुरान सिंगार आहे इन क़ुरान जी टेक ते जहान बीठो आहे चओ जेसी ताणी क़ुरान आहे ही जहान बि एसी ताणी टंगियल आहे वॾे आवाज़ सां चओ सुभान अल्लाह ए मोमिन क़ुरान ॿुधंदो आहे मोमिन जी दिलि रब जे ख़ौफ़ खां ॾकी वेंदी आहे ईमान वधी वेंदो आहे क़ुरान जे ॿुधण सां